जय जगन्नाथ सांग मैंने मो चैनल सस्मिता ब्लॉग्स को आपको स्वागत करुच्ची। आज तो हूँ दीपावली। मो तरफ समस्त दीपावली हार्दिक शुभेच्छा और शुभकामना। आज एबे तो सका वीडियो स्टार्ट करी भाभी कि कि कम व्यस्त रही तो कर सका सका तो ये देखेबी राति तो समस्त घर डांग देखा हुए, श्राद्ध भी केते घरे हुए। तो मुझे देखेबी आज आपण कौन कौन सब श्राद्ध में रेडी करुच्ची। चलो देखा मुझे कौन कौन कर तो 5टा पाखापाखि होगला शायद। देखो ये चौरा पाखे धोईकी झोटी दे सारी आ देखो आपण को देखो कपड़ा भी काटिकी रेडी कर देछि। 60टा कपड़ा ये है 60टा काठी दीप आउ दीप अच्छी सेपटे फल कदली पत्र आखु बालुंगा धान बाण देखो बाबू आनी केमती बाबू आनी तो बाबू अणा है बाबू कौट जा धरी पलि आस अल्प ही दाबे अणा है। एबे श्राद्ध पे सब रेडी करी देखो आप सब कौन कौन बनाऊँगी। देखो ये तो गैस पोछी सफा कर देछि रेडी कर देछि। पिठा छाणीबा बड़ा पिठा हम ना श्राद्ध रे बड़ा पिठा छणा और बिरी पत्र देछि तो बाटिकी मु रेडी कर दिए आपण मानू देखौछि। देखो बिरी बाटिकी बड़ा भी पकई सारे मु कही आपण मानू देखे बिरी बाटिकी मो संध्या आगला बोली संध्या देली एपटे पकईदे मोर एपरे बरा छाणिया एपटे मु गलैकी रखी। देखो पिठा हो सारा सब सब दीप जगाड़ुची नहीं लगा हम संध्या होगला। देखिले तो श्राद्ध सेपटे चली एपटे चना आलू सीझा बसई देछि। ये बिरी बटा है बरा हम बरा छाणबी। ये अटा चकड़ी रखीदे पूरी पाई।
ଟିକେ ଟିକେ ହେଉଛି ଏଇଟା ଫଲ୍ସଟା ପଡ଼ିଲେ। ଛାଡ଼ି ଦିଅ, ଡେଇଁକି ଛାଡ଼ି ଦିଅ, ପଳେଇବ। ଦେଖନ୍ତୁ ତରକାରୀ ତ ମୁଁ କରିସାରିଲିଣି, ବରା ଛାଣିବାକୁ ପକେଇଛି। ଶ୍ରାଦ୍ଧ ସରିକିରି ଆର ବାଣ ଫୁଟା ସରିଲାଣି। ତରକାରୀ ଦେଖନ୍ତୁ, ଚଣା ଆଳୁ ତରକାରୀ। ଏଇଟା ପୁରୀ, ବାବୁ ବେଲୁଛି ପୁରୀ ବସିକି। ଲାଗି ନାନୀ ଫୋନ କରିଥିଲେ, କହିଲେ କି କାଲି ସୁନ୍ଦର ମନ୍ଦିର କିଏ ରଖିଥିଲେ। ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଯିବୁ, ତାଙ୍କେ 2 ଜଣ ଯିଏ ଝିଅ ତାଙ୍କ ସେ ତମେ ଘରୁ ଆଇଲେ କିଏ ମିଳିବ। ଆଉ କହିଲେ ପ୍ୟାଣ୍ଟଟା ତମର, ପ୍ୟାଣ୍ଟଟା ତମ ପାଇଁ ପ୍ୟାଣ୍ଟ ନେଇ ଆଇଛି। ତମେ କୋଉ ନଥିଲେ କହିଲ, ଆଜି 4 ପିସ୍ କାଢ଼ିଥିଲେ, କାଢ଼ି ଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ପିସ୍ ଆଉ ପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ରୋଷେଇ ସରିଲା, ବାଢ଼ି ବି ସାରିଲି। ଏଥର ଖାଇବା। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ମୁଁ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରୁଛି। ଜାଣିନି କିନ୍ତୁ ଆଜି ଭିଡ଼ିଓ ଯାଇପାରିବ କି ନାହିଁ, କାଲିକି ଯିବ କି କ'ଣ ସାୟଦ। ସେଥିପାଇଁ ବୋଲିକି ରୋଷେଇ ତ ସରିଲା, ଏବେ ସବୁ ଦିୱାଲିର ବାଣ ଫୁଟା ବି ସରିଲା। ଦେଖନ୍ତୁ, ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ପୁଣି ଦେଖାହେବ ଏକ ନେକ୍ସଟ ବ୍ଲଗ୍ରେ। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଲାଇକ୍ ନିହାତି କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ବିଲକୁଲ ବି ଭୁଲିବେନି। ବାଏ ବାଏ।